हे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 14 सितंबर हिंदी दिवस है। अपने सभे के हिंदी दिवस के बधाई। गया जी पितृपक्ष मेला में उमड़ रहल है पिंडदानी सभे के भीड़। भारत जोड़ो यात्रा में कांग्रेसी सभे भीड़ से हथन गदगद। बिहार में सूखा के मार झेलइत 500 से बेसी बड़गर तालाब सूख गेलक हे। निर्वाचन आयोग 86 गो दल के सूची से हटा देलक। पूर्व मुख्यमंत्री और रेल मंत्री लालू यादव सिंगापुर जाय लेल पासपोर्ट रिलीज के आवेदन देलका हे। किशनगंज एनएच 27 पर कैश वैन से 2 करोड़ रुपया के लूट के हे खबर। सिकंदराबाद में इलेक्ट्रिक स्कूटर शोरूम में आग लगे से 8 आदमी के मौत हो गलक। एगो बाइक पर सवार दूगो गुंडा बछवाड़ा से बरौनी एनटीपीसी तक गोली चलावित रहलन, जेकरा में 10 आदमी के गोली लगल, 2 आदमी के हे मौत के खबर। आर्मेनिया अजरबैजान के सीमा पर संघर्ष होयल, जेकरा में 99 आदमी के हो गए मौत। कैमरून के कुछ झील में हो रहा है गैस के रिसाव, मचल है हड़कंप। एमी अवार्ड में जियाडा सर्वश्रेष्ठ अभिनेत्री बनलन। गया जिला स्तरीय तरंग प्रतियोगिता में शहर से बेसी गांव के लइकन मारलन बाजी, लइकन के बीच बांटल गेल अवार्ड। अहिल्याबाई धर्मशाला के सामने गया जी में मगही वीर सभे लगौलन प्याऊ स्टॉल, पिंडदानी बुझा रहलन है ई गर्मी में अपन प्यास। गया जी के रामपुर खेल परिसर मैदान भी दलित टोला में एगो दामाद पूरा परिवार पर कैलक हमला, परिवार के 2 सदस्य के हो गए मौत। और कुछ खेल के समाचार। एशियाई चैंपियन टीम श्रीलंका के ओकर घर में होयल भव्य स्वागत। मंगोलिया के पहलवान खुलान बटखुआया विनेश फोगाट के दिलन पटकनी। सुप्रीम कोर्ट कहलक कि 70 बच्छर के आदमी के आईसीसी में का काम है। भारत करत अंडर 18 महिला विश्व कप के मेजबानी। जहां तक मौसम का सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में 17 तारीख तक झमझम पानी बरस सका है। आसमान में बदरी है, पानी बरसित है, मौसम सुहाना है। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।